चन्द्रसूर्य विलोचना जगन्नाथो लोकनाथो नीलाद्रीश परो हरिः दीनबन्धुर्दया सिन्धु कृपाळु जनरक्षकः चक्रपाणि पद्मनाभो नरोत्तमः जगतां पालको व्यापी सर्वव्यापी सुरेश्वरः क्षत्रभूपश्च भूपतिः वीणाद्रिपतिनाथश्च अनन्तः पुरुषोत्तमः तार्क्ष्योऽध्याय कल्पतरु विमला प्रीतिवर्धनः बलभद्रो वसुदेवो माधवो मधुसूदनः दैत्यारिः पुण्डरीकाक्षो वनमाळी बलप्रियः ब्रह्मा विष्णु वृष्णिवंशो मुरारी कृष्णकेशवः श्रीरामः सच्चिदानन्दो गोविन्दः परमेश्वरः विष्णुर्महाविष्णुर्प्रभ विष्णुर्महेश्वरः लोककर्ता जगन्नाथो महीकर्ता महजसाः महर्षिः कपिलाचार्यो लोकचारी सुरोहरिः आत्मा च जीवपालश्च शूरः संसारपालकः एको मम प्रियो ब्रह्मवादी महेश्वरः द्विभुजश्च चतुर्बाहु शतबाहु सहस्रकाः पद्मपत्र विशालाक्ष पद्मगर्भ परो हरिः पद्महस्तो देवपालो दैत्यारी दैत्यनाशनः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुरानन सेवितः जय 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 जगन्नाथ